तो फाइनली संगवारी हो, सब्जी लेके हमन पहुंच गए हन और देख सकत हो ओला काटत भी है मितानिन हा। और हमर घर माता राम जो कि नाश्ता करत हे, देख सकत हो पोहा वाला। घाटी हमर ना, कई घाटी हमर व्यवस्था करे संगवारी हो, हमर मितान हा, ऐसा मितान मिले हे। मैं तो कहूँ भाग्यवान है, जेकर मोर मितान मिले हे। और बिदा लेके पारी आथे संगवारी हो हमर मितानिन मन दोनों और ये रहा संगीता। तो चलो जय जोहार कर लो, ए, दे मेरे, दे मेरे से। चला, ऐसे से। ओए डहान ला देखा, ओए डहान ला देख। ऐसे देखा, मितान मन के सीताराम, सीताराम। तो संगवारी हो, बेमेतरा में पहुंचे के बाद मस्त मन यहाँ थोड़ा से नाश्ता वास्ता करत हन, काबर के भूख लगत ना गा। तो जय जोहार संगवारी हो, आज के हमर एक और न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन हा वहाँ से आ गए हन तुरतुरिया धाम से और सुबह सुबह उठ के मस्त छत में आके धूप सेकत हन, काबर के यार एकदम ठंडा लगत हे बा। और मितान बैठे मस्त देख सकत हे, एकर छत हेवा। और यहाँ एकदम छोटे छोटे पिल्ला है संगवारी हो, कुकुर के, मतलब कुत्ता के। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ, इतना सारा देख सकत हो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः ठन है छोटे छोटे। और एकदम पीछे पीछे आथे, देख सकत हो मन ह पीछे पीछे। और इखर छत है दे, और कुछ कुछ गमला उमला यहाँ पे लगाए है मस्त। और सूर्यदेव के सुंदर से नज़ारा देखे ल मिला संगवारी हो, काबर कि अभी सुबह सुबह उगत एकर वजह से। और ये तरफ पूरा, का बोलथे वो घर बनत हेवा, देख सकत हे दे। और बगल में भी, और बीच भी खाली हेवा, और यूं भी बनने वाला ऐसे करके बोलते हैं। और तो संगवारी हो, अभी हमन हा सुबह सुबह मस्त सब्जी के लिए जात हन। घर में सब्जी नहीं है तो ले ला मस्त नगा। और ये बाइक दिन कल ना हमन बाहर गे रहेन त दिन भर यही मेर खड़ा रहिस नगा, पूरा धूल उल जम गे, देख सकत हे दे। जेला छोटू हवा पोछाई करत हे, रख ले छोटू ले, छोटू रख ले छोटू ले। और हमार बाइक यहाँ पे खड़े है और अंदर रहिस हवा दिन भर। और चलो जात हन हमन सब्जी लेला। और का का सब्जी लेना है, का का सब्जी लेके आना है का? अब वहाँ जाके देखते हैं ना, का का सब्जी मिल सकती है मतलब। हाँ, वहाँ जाके देखबो का का सब्जी मिल सकथे। चलो, चलो। तो यहाँ देख सकत हन सब्जी वब्जी के लिए आन और भांटा वांटा लेके और लेवत हूँ संगवारी हो मूली, जो कि कैसे है मूली? 30 रुपये किलो। संगवारी हो, यहाँ किलो विलो में बिकथे। हमारे यहाँ ना, यहाँ देथे जूरी। संगवारी हो, हमारे यहाँ जूरी में देथे, यहाँ किलो में देथे मस्त, देख सकत हो, किलो के 30 रुपये। गोभी है, बहुत सारा सब्जी है। घर में जाके आप मन ला अच्छे से दिखाबो। और जात हन एदे मस्त, और रायपुर शहर म गा, वहाँ मजा आगे। हमर मितान दोनों मिल घाटी हमर ना, कई घाटी हमर व्यवस्था करे संगवारी हो, हमर मितान हा, ऐसा मितान मिले हे। मैं तो कहूँ भाग्यवान है, जेकर मोर मितान मिले हे। और हाँ, और का बोलते, चलो जात हन एदे, और घर में जाके और मिलथन, सब्जी उब्जी बनाही, तेला दिखाहूँ आप मन ला मैं। तो फाइनली संगवारी हो, सब्जी लेके हमन पहुँच गए हन और देख सकत हो ओला काटत भी है मितानिन हा। और हमर घर माता राम जो कि नाश्ता करत हे, देख सकत हो पोहा वाला। और यहाँ सुबह सुबह पोहा के नाश्ता करथे ना गा। हमन गंवई स्टाइल में नहीं गा, बस चाय पी लेथन और जल्दी खाना वाना बन जाथे। और बस अतकी बूता होथे। और जानथो तो गोबर खरसी वाले कार्यक्रम चलथे और यहाँ थोड़ी लेट वाले शहरी सिस्टम में मतलब ऐसा होथे कैसे का। और ओखर संग का का अउ डालत हस? गोभी, आलू और नमक हल्दी डाल के। और किचन ना देख सकत हो संगवारी हो, ऐसे हेवा मस्त वाले है। और ये तरफ बर्तन वर्तन धोए के दे जस्ट, अउ सनरूफ है ऊपर में, जो कि अच्छा से रोशनी आथे अंदर में। और गैस वैस में मस्त बनत हेवा। ये का चीज है दे? दूध है ना, इतना सारा दूध। और चावल बनत है। और हमर शिव भाई वहाँ पे है मस्त। दिव्यांशु दोनों वो लगे हे संगवारी हो। और वहाँ ले हमन लेके आहन, तुमला ठीक से देखा नहीं पाए। एक तिवरा भाजी का ना का है, तिवरा भाजी और मिर्ची और का बोलथे, कद्दू धुन का बोलथे, कद्दू। और बहुत सारा मतलब सब्जी लेके ला हन हमन हा। भांठा गाँव नहीं, ये पास में गे रहन, जस्ट ऐसे लिखने हन, ये मेरे। देना, देना बेटा, खाऊं। आओ। गुफा में। तो संगवारी हो, दिव्यांशु मस्त पोहा खवा के इतना खुश होथे देखबे। अब खुशे नहीं होथे। हंस ना जी अब। हा, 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 हा। हा, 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 हा। अउ दे। देख सकत ह हमर भालू अउ भालू के पापा। खाए, खाए। ले ले दिव्यांशु। हाँ, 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 हाँ। तो संगवारी हो, अब हमन ह अपन घर के लिए निकलबो मस्त खाना वाना खा के, और मितान ह जात हे बा नगा। कहाँ जात हस? काम में। काम में जात हे मितान ह, और बिना खाना खाए जात हे यार। हाँ। मैं तो छोड़े बर नहीं जा पाता हूँ। लेकिन ठीक है, का होए? ठीक है, कैसे रे? काम में मत आ। चा, काम में जाबो। नहीं जा। अब जाबो यार, का है वो कि अभी टाइम होत ना, लेट होत, एखर कारण ना, का बोलथे, दुकान जात हे, बिना खाना खा जात वो भी। और मस्त मितानी साफ सफाई कार्यक्रम में लगे हे बा, और एहू फट ले नहाए हे। नहा धो के 12-1 बजे से निकलहूँ। जाबो। ठीक है। तो काहे रे मन जावत हे? ऐसे देखा, मितान मन के मिलन और क्यों? ए ले, सीताराम। सीताराम। संगवारी हो देख सकत हो, इतना पैसा वैसा देथे फालतू में यार। अच्छा। अब मैं जात हूँ ना, मोर ड्यूटी होत ना। मोर काय भरी ना तेरे नहीं, कल नहीं बोले इतना फोन में, आराम से 12-1 बजे जाते हैं, कुछ नहीं। ले चल, ठीक है, आओ। ठीक है, ले जात हूँ, ठीक है। आओ। निकालू, खोले आओ, खाना ना खा लो, ठीक है। फाइनली संगवारी हो, मैं और छोटू बैठ गए हन खाना खाए बर मस्त। और साग सब्जी इतना अच्छा मिठाथे यार, का ही बताओ। और देख सकत हो मस्त दाल हेवा और संग में ना गोभी आलू के सब्जी है, एकदम फ्राई करके रांधे यार, का ही बताओ मैं, हाँ। और खाना पीना एकदम कंप्लीट हो गए हेवा हमार। अब मितानी मस्त धोवत हे। हाँ। तो फाइनली संगवारी हो, हमन हा खाना पीना खा के और मस्त रेडी हो चुके हैं। और शिव भाई भी कहाँ जात हे और मस्त संगीता देख सकत हो रेडी उडी होके, और हमार बैग वैग भी पूरा पैक कर रहे हैं। एला लगाने हैं ठीक से। देख सकत हो दो बैग है यहाँ पे। और मितानी नहात हे और आप मन मितान ला देखे कुछ काम से ना, वो चले गइस हे। का कहते हैं? तो फाइनली संगवारी हो, हमन पूरा रेडी हो चुके हैं और देख सकत हो मस्त गाड़ी वाड़ी में बैग वैग ला बांध रहे हैं और विदा लेके पारी आथे संगवारी हो हमर मितानिन मन दोनों और ये रहा संगीता। तो चलो जय जोहार कर लो, ए, दे मेरे, दे मेरे से। चला ऐसे से। ओए डाला देखा, ओए डाला देखा है नहीं। हाँ, ये थोड़ी के डाला देखा तो। चलो, तो संगवारी हो, फाइनली हमन विदा ले डरे हन और मस्त लगिस हमर मितानिन घर हमन आहन त अच्छा आदत व्यवहार, मतलब हमर फुल मतलब वो करिस के व्यवहार करिस अच्छा कैसे के, और घुमाल भी लेगिस हे। और फिर कहूँ आबो ना तो रायपुर लाओ, अच्छा तरीके से घूमबो, कैसे के घुमाबे नहीं। हाँ, तो चलो, और जात हन तो रेडी हो गए और दिव्यांशु पूरा सुत गए संगवारी हो, और ला धरे धरे फिर जाए लगी बाइक में। अब भाई के कैसे करबो जाबो नगेश? हैं? पिरा जाथे। हाँ, चल ना। ना हमार घर लेगबो। तो संगवारी हो, बाय करथन, चलो बाय। टाटा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। संगवारी हो, हमन आ गए हैं सिमगा में। और सिटी के अंदर तो नहीं जाना, और देख सकत हव, सीधा सिमगा शहर ये वाला, और बेमेतरा इधर जाए बिलासपुर सोझ सीधा सीधा हमन ना ये का बोलते हैं, ओवर ब्रिज के नीचे से जाबो और ऊपर हा सिमगा जाथे, जो वो तरफ दिखत होही आप मन ला वहाँ पुल नदी है संगवारी हो, वहाँ जाके आप मन ला मस्त नदी के नजारा दिखाबो। और संगवारी हो, ट्रैवल करबे ना बाइक वाइक में लंबा सफर तो पूरा तो बाल के धनिया बोआ देथे। कम गड्ढा नहीं। ताए तीर है ना, कभू देखे अतका बड़ नदी? हैं? कभू नहीं देखे? तो संगवारी हो, संगीता अतका बड़ नदी नहीं देखे हो कथे कभू। और हमन ह तो धुरिया धुरिया जात रहथन ना, तो देख डरे हन। कामा देखे हस? टीवी में देखे हस? अतका बड़ नदी। दिव्यांशु कैसे? चेहरा ला दिखा ना। लुका लुहूँ चेहरा ला। बाय। तो संगवारी देख सकत हो, और वहाँ पास भी हे बा। तो चलो, यहाँ से मस्त हमन ह नजारा व्यू अच्छा से देख रहे हैं। अब जाबो ना वो घर, जाबो घर के लिए। चलो फिर से निकलो। ये है ना, कूदू कथे, मैं कूदू, ले कूद के तो उड़त जाबे। चल हर। तो संगवारी हो, बेमेतरा में पहुँचे के बाद मस्त हमन यहाँ थोड़ा से नाश्ता वास्ता करत हन, काबर के भूख भूख लगत ना गा। और यहाँ का बोलते हैं, मिर्ची भजी ऑर्डर करे हन यहाँ से। और देख सकत हो, मतलब ये काय का चौपाटी, बेमेतरा के चौपाटी संगवारी हो। यहाँ हर एक चीज़ आप मन ला खाए ला मिल जाही। मतलब देख सकते हो, मोमो सेंटर है, चाट भेल वाला है और एमेर अंकुरित चना, मतलब बहुत कुछ है संगवारी हो यहाँ। मस्त हमन बैठे हैं यहाँ। तो फाइनली संगवारी हो, पहुँच गए हमन हा घर। और देखो तो गाड़ी अंदर करत हन। और आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगे तो ना लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। तो मिलते हैं ना हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो।